ଷ୍ଟଡି ସାଇନ୍ ଏସ୍ଏସ୍ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଜିର ଆଉ ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓରେ ସ୍ୱାଗତ କରୁଛି। ଆମର ଯେଉଁ ଏମ୍ଏଡ୍ ଏକ୍ଜାମ୍ର ଏମ୍ଏଡ୍ର ଯେଉଁ ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସ ଏକ୍ଜାମିନେସନ୍ ଅଛି ସେ ଏକ୍ଜାମ୍ ରିଗାର୍ଡ଼ିଂ ଆମେ ସିଲାବସ୍ ୱାଇଜ୍ କ'ଣ କରୁଥିଲେ MCQ ଡିସ୍କସନ୍ କରୁଥିଲେ। ତ ଆଜି ଆମେ ସେଇ MCQର ଆମେ କ'ଣ କରିବା, ଆମେ ୟୁନିଟ୍ ଥାର୍ଡ଼ରେ ଯାହା ଥିଲା ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଥିଲା, କରିକୁଲମ୍ ବିଷୟରେ ଥିଲା, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ NCF 2005 କ'ଣ ଥିଲା, ତାପରେ ଟିଚିଂ ପ୍ରଫେସନ୍ କ'ଣ, ତାର ଏକାଉଣ୍ଟେବିଲିଟି କ'ଣ, ତାପରେ ଫେଜେସ୍ ଅଫ୍ ଟିଚିଂ ଥିଲା, ଯାହାକୁ କି ଆଜି ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ କରି ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ତ ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ଡେରି ନକରି ଆମର ଯାହା ପାର୍ଟ 1 ଅଛି କ'ଣ, ଯାହା ଆମର କରିକୁଲମ୍ ଅଛି, ସେଇ କରିକୁଲମ୍ର ରିଗାର୍ଡ଼ିଂ ଆମେ କିଛି ପ୍ରଶ୍ନ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ତ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ, ଏଠି କ'ଣ କହିଛି, ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ କହିଛି ଯେଉଁଟା ହେଲା ଆପଣଙ୍କର ହ୍ୱିଚ୍ ଅଫ୍ ଦ ଫଲୋଇଂ ଇଜ୍ ନଟ୍ ଏ ବେସିସ୍ ଅଫ୍ କରିକୁଲମ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟ। କରିକୁଲମ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟର କେଉଁଟା ଏକ ବେସିସ୍ ନୁହଁ। ସାଇକୋଲୋଜିକାଲ୍ ବେସିସ୍ ଏଟା ଠିକ୍ ଅଛି, ସୋସିଓଲୋଜିକାଲ୍ ବେସିସ୍ ଏଟା ବି ଠିକ୍ ଅଛି, ଫିଲୋସଫିକାଲ୍ ବେସିସ୍ ଏଟା ବି ଠିକ୍ ନାହିଁ। ଆମର ଅପସନ୍ କେଁ ହେଇଯିବ, ଟେକ୍ନୋଲୋଜିକାଲ୍ ଆଡ଼ଭାନ୍ସମେଣ୍ଟ ଓନ୍ଲି, ଏଟା ଆମର ଭୁଲ ଅପସନ୍ ହେଇଯିବ। ମାନେ ଆମର ଅପସନ୍ କେଉଁଟା, ଆମର ଅପସନ୍ କରେକ୍ଟ ଅପସନ୍ ହେଉଛି ଡି। ଦେନ୍ ସେକେଣ୍ଡ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା। ସେକେଣ୍ଡ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଆମକୁ କହିଛି ଆପଣଙ୍କର ହ୍ୱିଚ୍ କରିକୁଲମ୍ ଟାଇପ୍ ଏମ୍ଫାସାଇଜ୍ ଅନ୍ ରିଅଲ୍ ଲାଇଫ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ସଲଭିଂ। କେଉଁ କରିକୁଲମ୍ଟା ଏମ୍ଫାସାଇଜ୍ କରିଥାଏ କି ରିଅଲ୍ ଲାଇଫ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ସଲଭିଂ ଉପରେ ଏମ୍ଫାସାଇଜ୍ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ସେଇଟା କ'ଣ ସେଇଟା ଆମେ ଦେଖିବା। କ'ଣ ରିଅଲ୍ ଲାଇଫ୍ ଉପରେ ଯାହା ଆପଣଙ୍କର ଫୋକସ୍ କରିଥାଏ, ସେଇଟା ସବଜେକ୍ଟ ସେଣ୍ଟର୍ଡ଼ ନୁହଁ, ଲର୍ଣ୍ଣର ସେଣ୍ଟର୍ଡ଼ ଏଟା ବି ନୁହଁ, ଲାଇଫ୍ ସ୍କିଲ୍ ବେସ୍ଡ ନୁହଁ, ଆମର କ'ଣ ଆକ୍ଟିଭିଟି ସେଣ୍ଟର୍ଡ଼। ଆକ୍ଟିଭିଟି ସେଣ୍ଟର୍ଡ଼ କ'ଣ ରିଅଲ୍ ଲାଇଫ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ସଲଭିଂ ଉପରେ ବେସ୍ଡ ଏମ୍ଫାସାଇଜ୍ କରିଥାଏ। ତାପରେ ଥାର୍ଡ଼ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଆମେ ଦେଖିବା, ଯାହା ଅଛି କ'ଣ ହିଡେନ୍ କରିକୁଲମ୍ ବିଷୟରେ କହିଛି। ତ ହିଡେନ୍ କରିକୁଲମ୍ ରେଫର୍ସ ଟୁ ଫାର୍ଷ୍ଟ ଯାହା ଆମର ଅପସନ୍ ହେଉଛି ଦ ଷ୍ଟେଟେଡ୍ କଣ୍ଟେଣ୍ଟ ଅଫ୍ ବୁକ୍, ଯେଉଁଟା ବୁକ୍ ଥି କୁହାଇଥାଏ ସେଟା ନା, ଏଟା ଠିକ୍ ହେବନି। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଅପସନ୍ କହିଛି ପ୍ଲାନ୍ଡ ସିଲାବସ୍, ଯେଉଁଟା ପ୍ଲାନ୍ଡ ହେଇଥାଏ ଏଟା ବି ନୁହଁ। ଅନରିଟିନ୍ ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ନର୍ମସ୍ ଆଣ୍ଡ ବିଲିଫ୍ସ ଟ୍ରାନ୍ସମିଟେଡ୍ ଇନ୍ ସ୍କୁଲ, ଯେଉଁଟା ଅନରିଟେନ୍ ହେଇଥାଏ। ହିଡେନ୍ କରିକୁଲମ୍ ବୋଲି ଯେଉଁଟା ଆମର କ'ଣ ହେଇଥାଏ, ଅନରିଟେନ୍ ରହିଥାଏ, ତାହାକୁ ଆମେ କ'ଣ କହିଥାଉ, ତାହାକୁ ଆମେ ହିଡେନ୍ କରିକୁଲମ୍ ବୋଲି କହିଥାଉ। ଯେଉଁ ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ନର୍ମସ୍ ଗୁଡ଼ା କ'ଣ ଅନରିଟେନ୍ ହେଇକି ରହିଥାଏ, ତାହାକୁ ଆମେ କ'ଣ କହିଥାଉ, ତାହାକୁ ଆମେ ହିଡେନ୍ କରିକୁଲମ୍ର ଆଖ୍ୟା ଦେଇଥାଉ। ତାପରେ 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା କ'ଣ ଅଛି। 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ, ଦ ପ୍ରୋସେସ୍ ଅଫ୍ ସିଲେକ୍ଟିଂ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସେସ୍ ଟୁ ମିଟ୍ ଅବଜେକ୍ଟିଭ୍ ଇଜ୍ କଲ୍ଡ। କ'ଣ କହିଛି, କେଉଁଟା ଗୋଟିଏ ପ୍ରୋସେସ୍ ଯାହାକି କ'ଣ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଦ୍ୱାରା କ'ଣ ହେଇଥାଏ, ମିଟ୍ କରିଥାଏ କାହାକୁ, ଅବଜେକ୍ଟିଭ୍। ଆମେ କ'ଣ କହିବା ଏଟାକୁ, ଦ ପ୍ରୋସେସ୍ ଅଫ୍ ସିଲେକ୍ଟିଂ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସେସ୍ ଟୁ ମିଟ୍ ଅବଜେକ୍ଟିଭ୍ ଇଜ୍ କଲ୍ଡ କ'ଣ, ଏଟା ଆମର କରିକୁଲମ୍ ବେସିକ୍ ଯିବା ହେଲେ ଆମେ କ'ଣ ହେବ, ଏଟା ଆମର ଅପସନ୍ ହେଇଯିବ କରିକୁଲମ୍ ଡିଜାଇନ୍। କରିକୁଲମ୍ ଡିଜାଇନ୍ରେ କ'ଣ ହେଇଥାଏ, କରିକୁଲମ୍ରେ ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ବି ରହିବା ସହିତ କିପରି ଲର୍ଣ୍ଣିଂ ଅବଜେକ୍ଟିଭ୍ ଆମର ଆଚିଭ୍ ହେଇପାରିବ ସେ ଉପରେ ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନ ଦେଇଥାଏ। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା 5th ନମ୍ବର, କରିକୁଲମ୍ ଇଜ୍ ଏ ୱେ ଅଫ୍ ଲାଇଫ୍। ହୁ ଏମ୍ଫାସାଇଜ୍ଡ କରିକୁଲମ୍ ଇଜ୍ ଏ ୱେ ଅଫ୍ ଲାଇଫ୍, ଏଟା କିଏ କହିଥିଲେ, ଏଟା ଆପଣଙ୍କର ଜନ୍ ଡିୱେ କହିଥିଲେ। ତାପରେ ଆଗକୁ ବଢ଼ିଯିବା। 6 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଛି, 6 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ କହିଛି, ଏ କରିକୁଲମ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଇନକ୍ଲୁଡ୍ସ co-curricular activities is called। ଏ କରିକୁଲମ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଇନକ୍ଲୁଡ୍ co-curricular activities is called। ଦେଖିବା କ'ଣ କୋର୍ କରିକୁଲମ୍, ବି ଅପସନ୍ ହେଉଛି ଫର୍ମାଲ୍ କରିକୁଲମ୍, ସି ଅପସନ୍ ହେଉଛି ଏକ୍ସଟ୍ରା କରିକୁଲମ୍, ଡି ଅପସନ୍ ହେଉଛି ଇଣ୍ଟିଗ୍ରେଟେଡ୍
କରିକୁଲମ୍। ତ ଆମର କେଉଁଟା ଅପସନ୍ ଆମର ଠିକ୍ ହେଇଯିବ, ଆମର ଯେଉଁଟା କୋ କରିକୁଲାର ଆକ୍ଟିଭିଟିଜ୍ ରହିଥାଏ ସେଇଟା କ'ଣ ଏକ୍ସଟ୍ରା କରିକୁଲମ୍ ବୋଲି ଆମେ ତାକୁ କହିଥାଉ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା 7th ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଛି, ହ୍ୱିଚ୍ ଇଜ୍ ନଟ୍, କ'ଣ କହିଛି ହ୍ୱିଚ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ଏ ପ୍ରିନ୍ସିପଲ୍ ଅଫ୍ କରିକୁଲମ୍। ଏଠାରେ କ'ଣ କୁହାଯାଉଛି, ପ୍ରିନ୍ସିପଲ୍ ଅଫ୍ କରିକୁଲମ୍ କେଉଁଟା ନୁହଁ। ଏଠାରେ ଆପଣଙ୍କର ଦେଖନ୍ତୁ ୟୁଟିଲିଟି ବି ଅଟେ, ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ବି ଅଟେ, ଫ୍ଲେକ୍ସିବିଲିଟି ବି ଅଟେ, କିନ୍ତୁ ରିଜିଡ଼ିଟି ନୁହଁ। ଆପଣଙ୍କର ଅପସନ୍ ବି ଲେଖା ହେଇଛି, ଆନ୍ସର୍ ଲେଖା ହେଇଛି ଏଠି। ଦେନ୍ 8th ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା କ'ଣ, 8th ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଛି ହ୍ୱିଚ୍ ଅଫ୍ ଦିସ୍ ଇଜ୍ ଦ ଫାଇନାଲ୍ ଷ୍ଟେଜ୍ ଇନ୍ ଦ ପ୍ରୋସେସ୍ ଅଫ୍ କରିକୁଲମ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟ। ଆପଣଙ୍କର କରିକୁଲମ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟରେ କ'ଣ ରହି କିଛିଟା ଷ୍ଟେଜ୍ ରହିଥାଏ, କିଛିଟା ଷ୍ଟେପ୍ ରହିଥାଏ। ସେଇ ଷ୍ଟେପ୍ ଭିତରୁ ଫାଇନାଲ୍ ଷ୍ଟେପ୍ଟା କ'ଣ, ଫାଇନାଲ୍ ଷ୍ଟେପ୍ଟା ଆପଣଙ୍କର ହେଉଛି ଇଭାଲୁଏସନ୍। ବୁଝିପାରିଲେ, ଫାଇନାଲ୍ ଷ୍ଟେପ୍ଟା ଆମର ସବୁବେଳେ କ'ଣ ଇଭାଲୁଏସନ୍। ଯଦି ଆମେ ସେଇ ଷ୍ଟେପ୍ସ ରିଗାର୍ଡ଼ିଂ କିଛି ଆମେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା ତ ପ୍ରଥମ ଷ୍ଟେପ୍ଟା କ'ଣ, ପ୍ରଥମ ଷ୍ଟେପ୍ଟା ହେଉଛି ଆମର ନିଡ୍ ଆସେସମେଣ୍ଟ, ନିଡ୍ ବାଛିବା। ସେକେଣ୍ଡ ହେଉଛି ଆମର ଅବଜେକ୍ଟିଭ୍। ତାପରେ ଥାର୍ଡ଼ ହେଉଛି ସିଲେକ୍ଟିଂ କଣ୍ଟେଣ୍ଟ। 4 ହେଉଛି ଅର୍ଗାନାଇଜ୍ କଣ୍ଟେଣ୍ଟ, 4 ସରିଲା ନା। ତାପରେ ଫିଫ୍ଥ ହେଉଛି ଆମର କ'ଣ, ଫିଫ୍ଥ ହେଉଛି ଆମର କ'ଣ କରିବା, ସିଲେକ୍ଟିଂ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସେସ୍। ତାପରେ ଫିଫ୍ଥ ସରିଲା। ତାପରେ 6th ହେଉଛି ଆମର ଅର୍ଗାନାଇଜ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସେସ୍। 7 ହେଉଛି ଆମର ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟେସନ୍ ଅଫ୍ ପ୍ଲାନିଂ, ଯେଉଁଟା ଆମେ ପ୍ଲାନିଂ କରିଛୁ, ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟେସନ୍ ଅଫ୍ କରିକୁଲମ୍ କିମ୍ବା ପ୍ଲାନିଂ। ତାପରେ 8th ନମ୍ବର ହେଲା ଇଭାଲୁଏସନ୍, 9th ନମ୍ବର ହେଲା ଫିଡ଼ବ୍ୟାକ୍ ଆଣ୍ଡ ରିଭିଜନ୍। ଆପଣଙ୍କର ଏଇଟା ସବୁ ଆପଣଙ୍କର ଥିଲା 9ଟା ଷ୍ଟେପ୍, ଯେଉଁଠାରୁ ପ୍ରଥମଟା କ'ଣ, ପ୍ରଥମଟା ଆମର ହେଉଛି ନିଡ୍ ଆସେସମେଣ୍ଟ ଏବଂ ଲାଷ୍ଟଟା କ'ଣ, ଲାଷ୍ଟଟା ଏଠିରେ ଆମର କ'ଣ ଫିଡ଼ବ୍ୟାକ୍ ଆଉ ରିଭିଜନ୍। ସେଟାକୁ ଆମେ ସ୍କିପ୍ ବି କରିପାରିବା। ଯେତେବେଳେ କରିକୁଲମ୍ଟା ତିଆରି ହେଇଯିବ ଏବଂ ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ ବି ସରିବ, ଇଭାଲୁଏସନ୍ ବି ସରିବ, ତାପରେ କିଛି ଅନଲାଇନ୍ ମୋଡ଼୍ରେ ହେଉ କିମ୍ବା ଅଫଲାଇନ୍ ମୋଡ଼୍ରେ ହେଉ କିଛି ଫିଡ଼ବ୍ୟାକ୍ ଆସିବ। ତାପରେ ତା'ର ରିଭିଜନ୍ ହେଇକି ପୁଣି ସେଥିରେ କିଛି ଆଡ଼୍ କରାଯିବ, ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ କରାଯିବ। ବୁଝିପାରିଲେ, ତ ଆମର ଲାଷ୍ଟଟା କ'ଣ ଇଭାଲୁଏସନ୍ ହେଉଛି ଆମର ଲାଷ୍ଟ। ତ ଦେନ୍ ଦେଖିବା ଆମେ 9th ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଛି। 9 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିଛି ହ୍ୱିଚ୍ କରିକୁଲମ୍, କ'ଣ କହିଛି, ହ୍ୱିଚ୍ କରିକୁଲମ୍ ଟାଇପ୍ ଫୋକସ୍, ହ୍ୱିଚ୍ କରିକୁଲମ୍ ଟାଇପ୍ ଫୋକସେସ୍ ଅନ୍ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଡିଫରେନ୍ସେସ୍। କେଉଁଟା ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଡିଫରେନ୍ସେସ୍କୁ ଫୋକସ୍ କରିଥାଏ, ସେଇଟା ଆମର ହେଉଛି କ'ଣ ଲର୍ଣ୍ଣର୍ ସେଣ୍ଟର୍ଡ଼ କରିକୁଲମ୍। ଆମର ଅପସନ୍ କେଉଁଟା, 9ର ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍। ଦେନ୍ 10th ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ କହିବା ଆମେ କ'ଣ, 10th ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନରେ କ'ଣ କହିଛି, ସ୍ପାଇରାଲ୍ କରିକୁଲମ୍ ୱାଜ୍ ପ୍ରପୋଜ୍ଡ ବାଇ, ସ୍ପାଇରାଲ୍ କରିକୁଲମ୍ ୱାଜ୍ ପ୍ରପୋଜ୍ଡ ବାଇ କିଏ, ଏଇଟା ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଜେ ବ୍ରୁନର୍, ଜର୍ମାନ ବ୍ରୁନର୍, ଜେ ବ୍ରୁନର୍ ଆମେ ତାଙ୍କୁ କହିଥାଉ। ସ୍ପାଇରାଲ୍, ଏଠାରେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିଲା କି ଆପଣଙ୍କର ସ୍ପାଇରାଲ୍ କରିକୁଲମ୍ କ'ଣ, ବୁଝିଲେ ନା। ଏଠାରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଶ୍ନ ଉଠିଛି ଯେ ସ୍ପାଇରାଲ୍ କରିକୁଲମ୍ କ'ଣ। ସ୍ପାଇରାଲ୍ କରିକୁଲମ୍ ସମ୍ପର୍କରେ ଯଦି ଆମେ ଜାଣିବା ତାହେଲେ ଆମେ କହିପାରିବ ଯେ ସ୍ପାଇରାଲ୍ କରିକୁଲମ୍ଟା କନେକ୍ଟେଡ଼୍ ହେଇଥାଏ। ବୁଝିଲେ କି ନି, ଏଇଟା ଆମର ପ୍ରିଭିୟସ୍ଲି ଯେଉଁ ଆମେ ଏକ୍ୱାର୍ଡ଼ କରିଥିବା ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ସହିତ ଆଗକୁ ଯେଉଁ ଆମକୁ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ପ୍ରଦାନ କରାଯିବ ତା ସହିତ ଗୋଟେ ଲିଙ୍କ୍ ସୃଷ୍ଟି ହେଇଥାଏ। ମନେ କରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ମଲ୍ଟିପ୍ଲିକେସନ୍ ପଢ଼ାଯାଉଛି, ତ ପୂର୍ବ କ୍ଲାସ୍ରେ ଆପଣଙ୍କୁ ଟେବୁଲ୍ ଘୋଷା ଯାଇଥିବ, ଟେବୁଲ୍ସ ମନେ ରଖିବାକୁ କୁହାଯାଇଥିବ ଏବଂ ତା ରିଗାର୍ଡ଼ିଂ କିଛି ଛୋଟ ଛୋଟ ଆକ୍ଟିଭିଟି ଥିବ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଟିକେ ଅପର କ୍ଲାସ୍କୁ ଆସିବେ ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ମଲ୍ଟିପ୍ଲିକେସନ୍ର ଆପ୍ଲିକେସନ୍ ବତାଯିବ। ତ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଆପଣ କରିବେ କି ସେଇ ଯେଉଁ ଆପଣ ପ୍ରିଭିୟସ୍ କ୍ଲାସ୍ରେ ପଢ଼ିଥିଲେ, ଘୋଷିଥିଲେ, କ'ଣ ଘୋଷିଥିଲେ, ଯେଉଁ ଆମେ ଟେବୁଲ୍ ଘୋଷିଥିଲେ ସେ ଟେବୁଲ୍ଟା ଏଇ କ୍ଲାସ୍ର ମଲ୍ଟିପ୍ଲିକେସନ୍ର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ସଲ୍ଭ କରିବାକୁ ଆପଣଙ୍କର କାମରେ ଆସିବ। ବୁଝିପାରିଲେ, ସେଇଟା ହେଲା ସ୍ପାଇରାଲ୍ କରିକୁଲମ୍। ଗୋଟେ ଷ୍ଟେପ୍ ଅନୁସାରେ ତାହା ଆଗକୁ ଯାଇଥାଏ।
प्रथम श्रेणी रे जहाँ आपण शिखिथिले द्वितीय श्रेणी रे काम आसीबो पुणी द्वितीय श्रेणी रे जहाँ शिखिथिबे सेटा तृतीय श्रेणी रे आपणको काम रे आसीबो से प्रकार स्पाइराल करिकुलम रही थाए इंटरलिंक रही थाए बुझी पाइले 11th नंबर प्रश्न देखिमा हु सजेस्टेड द टावा मॉडल फॉर करिकुलम डेवलपमेंट क्षेत्र रे टावा मॉडल कोन टावा मॉडल को किए सजेस्ट करिथिले आपण ना रु भी जानि पारिबे कोन हिल्डा टावा तो एठारे प्रश्न उठुछि कि टावा मॉडल कोन टावा मॉडल होछि कि एटा मोस्टली आम कहीपर टीचर सेंटर टीचर को एठारे बहुत गुरुत्व दि जाइए बुझिपारे देन 12 नंबर प्रश्नटा आम देखा ए करिकुलम डेवलपमेंट कीपिंग इन व्यू कौन कही ए करिकुलम डेवलपमेंट कीपिंग इन व्यू सोसाइटीज नीड्स इन इज बेस्ड ऑन कौन कही ए करिकुलम डेवलपमेंट कीपिंग इन व्यू सोसाइटीज नीड देखो करिकुलम डेवलपमेंट बेले सोसाइटी रो नीड किपरि बेस्ड होता है एवं जो आइडिया रे बेस्ड होता है सोसाइटी रो वैल्यू नॉर्म कंडीशन ताकू आम क्यों बेसिस करिकुलम रो क्यों बेसिस बोली कही था आम सोशियोलॉजिकल बेसिस बुझिपारे सोशियोलॉजिकल बेसिस रे आम सोसाइटी रो कौन सब नीड अच्छी कौन सब ताने इम्प्रूव करा जाई परिबा कौन सब नॉर्म कंडीशन अच्छी से ऊपर ध्यान दिया जाई थाए बुझिपारे देन आग को आम जीवा ताहले 13 नंबर सरी एतार आमर टिके ऑप्शन रा तले ही जाइए तो क्षमा करेंगे आपण प्रश्नटा पढ़ंतु आम ऑप्शन रा तले देखिबा कौन कही 13 नंबर प्रश्न कही व्हिच ऑफ दिस इज नॉट ए फंक्शन ऑफ करिकुलम क्योंटा करिकुलम रो फंक्शन नुहे करिकुलम रो फंक्शन क्योंटा नुहे देखिबा कॉग्निटिव डेवलपमेंट अटे नॉलेज ट्रांसमिशन हाँ एटा भी अटे तापर स्किल डेवलपमेंट आज्ञा एटा भी ठीक अच्छे आमर क्योंटा इनकम क्रिएटिंग इनकम एटा आपणकर पूरा भूल अटे बुझिपारे देन आग को बढ़ी जा 14th नंबर प्रश्न 14th नंबर प्रश्न रे आम कौन देखा टेलर्स मॉडल ऑफ करिकुलम डेवलपमेंट इज ऑल्सो नोन एज टेलर जो मॉडल रही कौन टेलर्स जो मॉडल रही करिकुलम डेवलपमेंट रिगार्डिंग ताकू कौन कहुए ताकू आपण जानी रखु डायरेक्ट एटा होछि हमर ऑब्जेक्टिव मॉडल बोली कहुए कारण ऑब्जेक्टिव मॉडल बोली कहुए तापर 15th नंबर प्रश्न आम देखा 15th नंबर प्रश्न रे आपणकर कौन रही करिकुलम दैट इज नॉट फॉर्मली रिटिन बट एक्सपीरियंस्ड बाय स्टूडेंट इज कॉल्ड मु आगु आपन कही जोटा लेखा ही न थाए जोटा जगह पाई न थाए किंतु ताहा एक्सपीरियंस्ड करा जाइते ता किछि मात्र रे शिखा जाइते ताकू कौन कही था आम हिडन करिकुलम बोली कही था हिडन करिकुलम ऑप्शन सी हम आपणकर ठीक देन 16th नंबर देखा कौन कही 16th नंबर आपणकर कही व्हाट इज द स्टार्टिंग पॉइंट ऑफ करिकुलम डेवलपमेंट प्रोसेस मु आपन को कही जो आम 8टा 9टा प्रोसेस मन 8टा धरिकी चलतु 8टा प्रोसेस रे आम जहाँ देखिले कौन जहाँ आम देखिले कि कौन कि आमर स्टेप गुड़ा मु आपन को कहीकि पढ़ी शुणेली तो आमर प्रथम स्टेपटा कौन थिला नीड असेसमेंट किंबा नीड एनालिसिस कौन नीड अच्छी ताहाकू देखिबा तापरे आमर लर्निंग ऑब्जेक्टिव कौन अच्छी ताहाकू आमे सिलेक्ट करिवा तापरे केउ केउ कंटेंट रहिबो ताहाकू सिलेक्ट करिवा परे सेही कंटेंट गुडा को आमे सेठिरे इंप्लीमेंट करिवा बुझि पाले से प्रकार आमर ये थे एवं लास्ट कहली आपन सब बेले कहबे इवैल्यूएशन हेबो आ जदी ऑप्शन रे थिबो फीडबैक एंड रिवीजन ताहले आपन से फीडबैक और रिवीजन को ही ठीक करिवे बुझेला देन आम देखिबा 16th नंबर तो आपन जानिले सिन होछि आपनकर करेक्ट आंसर देन 17th नंबर देखंतु व्हिच प्रिंसिपल एनश्योर्स करिकुलम रिलेवेंस इन चेंजिंग सोसाइटी पई करिकुलम रो क्यों प्रिंसिपल एनश्योर करि थाए कोन आम डायरेक्ट ऑप्शन देखा कौन हो आपणकर ऑप्शन हो फ्लेक्सिबिलिटी केमिति फ्लेक्सिबिलिटी है जदि आम कहवा
ताहेले देखाଯିब जे कौन देखाଯିब जे देखंतु सोसाइटाल चेंज सोसाइटी किपरि चेंज होता है टाइम टू टाइम आमर सोसाइटी विभिन्न प्रकार नुआ नुआ वैल्यू नुआ नुआ डेवलपमेंटल प्रोसेस द्वारा कौन होता है चेंजेस होता है बुझिपारे तो से चेंजेस अनुसार खाप खुआई एडजस्टमेंट सहित करिकुलम किपरि चेंज हो पार किपरि चेंज हे फ्लेक्सिबल थिले सरल थिले ही चेंज आदि रिजिडिटी थी ताहले ताहा चेंज करने को किसी आमको समय लगे बुझिपारे से एटा कौन एटा फ्लेक्सिबल फ्लेक्सिबल होइथिबा कारणरू करिकुलमटा आमर थरकू थर कौन होउची चेंजेस लगी रहुची तापर नेक्स्ट आमे देखिबा कौन हम करिकुलम प्लानिंग इज प्राइमरीली द रेस्पॉन्सिबिलिटी देखंतु करिकुलम रो प्लानिंग पई के रेस्पॉन्सिबिलिटी कहार रेस्पॉन्सिबिलिटी रही थाए ऑप्शन देखंतु टीचर प्रिंसिपल करिकुलम एक्सपर्ट्स स्कूल इंस्पेक्टर आमर ऑप्शन कौन ऑप्शन सी हो करिकुलम एक्सपर्ट्स देन आगो को बढ़िले आमर 19 नंबर प्रश्न कही कौन इंटीग्रेटेड करिकुलम प्रमोट्स इंटीग्रेटेड करिकुलम कौन प्रमोट करें मेमोराइजेशन ना एटा भूल हो नॉलेज कंपार्टमेंटलाइजेशन एटा भी देखा कौन हम तापर यूनिलैटरल लर्निंग एटा भी भूल हो आपणकर बी आउ सी भितर आम बाछा कौन नॉलेज कंपार्टमेंटलाइजेशन एटा भूल हो कहीं खाली नॉलेज गोटे जगार ही सीमित रहिले ठीक हे ना कौन होलिस्टिक डेवलपमेंट आमर सबुठू करेक्ट ऑप्शन लगुच होलिस्टिक डेवलपमेंट आमर करेक्ट आंसर देन 20 नंबर प्रश्न देखिए 20 नंबर प्रश्न आपणकर कही कि कौन आपणकर कही करिकुलम इभालुएसन हेल्प सीन करिकुलम रो जेन इभालुएसन होता है सेटा क्यों काम करता है जेन करिकुलम रो इभालुएसन हुए सेटा कहला जे सेटा कहीं तामाने हमको हेल्प करी था आइडेंटिफाइंग टेक्स्ट बुक नो इम्प्रूविंग इंस्ट्रक्शन एंड लर्निंग एटा ठीक हो पारे एलोकेशन टीचर नो बिल्डिंग स्कूल बिल्डिंग्स नो आमर ऑप्शन बी ठीक लगुच तो आमर ऑप्शन बी ठीक हो कहीं इभालुएसन हेल्प करें ना इम्प्रूव करवा किसी इंस्ट्रक्शन रे इम्प्रूव करवा से लर्निंग रे इम्प्रूवमेंट करने को आमको कौन करें हेल्प करें आमको साहाଯ୍ୟ करें देखु एठारे आमर जोटा आम पार्ट सेकेंड रे पहुँची गले जो यूनिट 2 रो जो करिकुलम एंड डेवलपमेंट कौन गोटे थिला सॉरी यूनिट 3 रे तार आम पार्ट 2 रे पहुँची गला कौन अच्छे अंडरस्टैंडिंग टीचिंग एंड NCF 2005 देखा कि जेटा MCQ आम तो 21 नंबर प्रश्न कौन कौन द मेजर शिफ्ट इन NCF 2005 इज फ्रॉम टीचिंग टू लर्निंग टेस्टिंग नुह रोड लर्निंग नुह मेमोराइजेशन नुह टीचिंग टू लर्निंग होता तापर टीचर सेंटर्ड रु लर्नर सेंटर्ड होता बुझीगला रियल लाइफ ता माने स्कूल परिवेश रु बाहर किपरि रियल लाइफ सहित निजर टीचिंग निजर लर्निंग को अटैच करवा ऊपर से ध्यान देइथिला कि NCF 2005 तापर आग को जदि बढ़ी जावा 22 नंबर प्रश्न आमको कौन कहूँ ना NCF 2005 एम्फासाइज ऑन NCF 2005 क्या एम्फासाइज दे थाए ऑप्शन ए कौची आमको सेंट्रलाइज्ड करिकुलम नो एटा सेंट्रलाइज्ड नुह लर्नर सेंट्रिक अप्रोच ठीक लगुच टीचर सेंटर्ड एटा भी हेनी वन साइज फिट्स ऑल पॉलिसी एटा भी ठीक नुह आमर ऑप्शन क्यों जा आमर ऑप्शन हो बी लर्नर सेंटर्ड अप्रोच तारपटे आम देखा 23 नंबर प्रश्न कौन कौच 23 नंबर प्रश्न आमको कौन कौच देखा कंस्ट्रक्टिविस्ट अप्रोच कौन कंस्ट्रक्टिविस्ट अप्रोच जहाँ आमर चाइल्ड सेंटर्ड अप्रोच इन टीचिंग फोकसेस ऑन लेक्चर मेथड नो पैसिव लर्निंग नो
एग्जाम बेस्ड लर्निंग नो एटा आपण सठिक कहि पारिथिबे कोन ऑप्शन सी हे जिवो एक्टिव पार्टिसिपेशन ऑफ लर्नर्स हैला। तापरे 24 नंबर प्रश्न देखिबा 24 नंबर प्रश्न रे कोन कहूची आपनकू एनसीएफ 2005 डिस्करेजेस काकू एनसीएफ 2005 डिस्करेज करूची ता माने केउटा तार गुटे प्रिंसिपल नुहे ताहा हमकू बाचिबार अछि। आमे कोन करिबा नेगेटिव जिनिसटा बाचिबा लर्निंग बाय डूइंग एटा तो ठीक हबो। टीचर डोमिनेंस सेटा भूल हिजबो टीचर केबे भी हावी हेबेनी 2005 एनसीएफ रे के हावी हेबो लर्नर्स। तापरे आउ कोन कहछि प्योर लर्निंग एटा आउ क्रिटिकल देखंतु एठारे ता माने ऑप्शन कोन कोन क्वेश्चन टा कोन कहछि ठीक आपण भल से बुझंतु क्वेश्चन कोन कहछि एनसीएफ 2005 डिस्करेज केउटा को डिस्करेज करि थाए लर्निंग बाय डूइंग एटा तो ठीक टीचर डोमिनियन सेटा भूल प्योर लर्निंग भी ठीक माने करि थाए तो हाँ ठीक आमर ऑप्शन कोन हिजबो बी ऑप्शन आमर करेक्ट होई जिवो बुझि पाइले। तापर जो आमर अच्छी नेक्स्ट जदि आमे देखिबा आमर कोन अछि 25 नंबर प्रश्न 25 नंबर प्रश्न रे कोन अछि वन की रिकमेंडेशन ऑफ एनसीएफ 2005 एनसीएफ 2005 रो गोटिए रिकमेंडेशन हमको बाछिबार अछि। ऑप्शन ए रे कोन अछि यूनिफॉर्म एजुकेशन फॉर ऑल ठीक लागुची समस्त समान एजुकेशन एटा देखिबा कोन अछि एटा ठीक लागुनी अवश्य। तापरे बी देखिबा एम्फासाइज ऑन टेक्स्ट बुक मेमोराइजेशन एटा तो पूरा काटी दबा। तापरे कनेक्टिंग नॉलेज टू लाइफ आउटसाइड स्कूल हाँ आज्ञा एटा आपणकर कहितला कोन कहितला कनेक्टिंग नॉलेज टू लाइफ आउटसाइड स्कूल जेटा मु एबे 2-3 मिनिट आगु आपको कही कौन एनसीएफ 2005 आपन को कही कौन कि आमर स्कूल लर्निंग जोटा अच्छी ताकू कहा सहित कनेक्ट करवा नॉलेज को कनेक्ट करवा लाइफ आउटसाइड स्कूल स्कूल रो बाहर आमे ताकू कनेक्ट करवा। देन आम 26 नंबर देखा कौन कही 26 नंबर कही एनसीएफ 2005 असेसमेंट इज व्यूड एज किपरि आमे देखिबा ताकू एनसीएफ 5 को आमे किपरि असेसमेंट ताकू से किपरि देखुतला ए वे ऑफ पनिश स्टूडेंट नो ए टूल ऑफ रैंकिंग केवल रैंकिंग नुह फाइनल गोल भी नुह आमर कौन हो ए मीन्स टू एनहांस लर्निंग लर्निंग को किपरि एनहांस करवा से ऊपर से कहूला। तो आमर ऑप्शन केउटा हबा आम ऑप्शन हो सी हो करेक्ट आंसर। देन आम देखा 27 नंबर 27 नंबर आम कौन कहवा आपण देखु एठारे कौन लेखाही आपणकर व्हिच इज नॉट पार्ट ऑफ द शिफ्ट्स रिकमेंड बाय एनसीएफ जो आमर शिफ्ट करा जाउतला जो आमर कौन रोला जो आमर शिफ्टिंग करा जाउतला सो से शिफ्टिंग मानक मध्यरु केउटा करेक्ट नुहे बोलिकी कही बुझिपारे आम देखा ऑप्शन गुड़ा फ्रॉम कंटेंट टू लर्निंग आउटकम हाँ यहाँ ठीक अच्छी कहीं कंटेंट रु कौन कर जो आम कंटेंट शिखा होता केवल कंटेंटा नुह केवल कंटेंट पढ़ेदेले हेबो नहीं तार आउटकम किपरि बाहर से ध्यान दि जाऊला ठीक अच्छे। ऑप्शन भी देखा फ्रॉम टीचर टू फैसिलिटेटर एटा मोस्ट इम्पोर्टेंट आउ एटा भी ठीक अच्छे फ्रॉम रोड लर्निंग टू क्रिटिकल थिंकिंग यस एटा भी करेक्ट अच्छी। देन आमर ऑप्शन डी देखा फ्रॉम करिकुलम टू स्ट्रिक्ट रूल नो दिस इज नॉट द रिकमेंडेशन ऑफ एनसीएफ 2005 सो आमर जो करेक्ट आंसरटा हूँ ऑप्शन डी इज आवर करेक्ट आंसर। देन देखिए 29 नंबर प्रश्न कौन कही आपणकर एनसीएफ 2005 एनकरेजेस इभालुएशन थ्रो
NCF 2005 କାହାକୁ ଏନକରେଜ୍ କରିଥାଏ କିପରି ଥ୍ରୋ ଇଭାଲୁଏସନ୍ ଏକ୍ସଟର୍ନାଲ୍ ଟେଷ୍ଟ ଓନ୍ଲି କେବଳ ଟେଷ୍ଟିଂ ଭୁଲ ହେଇଯିବ CCE ଏଟା ଆପଣଙ୍କର ଠିକ୍ ଆକ୍ୟୁଜିକି ଏଟାକୁ ଆପଣ ଠିକ୍ ମାରିକେ ସିଙ୍ଗିଲ୍ ଆନୁଆଲ୍ ଏକ୍ଜାମ୍ କିମ୍ବା ସରପ୍ରାଇଜ୍ ଟେଷ୍ଟ ଏଗୁଡ଼ା ଆପଣଙ୍କର ହେବନି ଆପଣଙ୍କର CCE କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ୍ ଆଣ୍ଡ କମ୍ପ୍ରିହେନ୍ସିଭ୍ ଇଭାଲୁଏସନ୍ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ୍ ମାନେ ଫର୍ମେଟିଭ୍ ବର୍ଷ ସାରା ଚାଲୁଥିବ ପରୀକ୍ଷା ତାର କ'ଣ କେଉଁଠି ସେ ଅସୁବିଧା ଫେସ୍ କରୁଛି କ'ଣ ହେଉଛି ସେ ସବୁ ଆମର ଦିଶିବ ଦେନ୍ ତାମାନେ କ'ଣ ହେବ ଟିଚର୍ ଜାଣିପାରିବେ ତାପରେ କମ୍ପ୍ରିହେନ୍ସିଭ୍ ମାନେ ହୋଲିଷ୍ଟିକ୍ ଅଲ୍ ରାଉଣ୍ଡ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କିପରି ହେଇପାରିବ ଆଉ ଅଲ୍ ରାଉଣ୍ଡ କ'ଣ ଅଲ୍ ରାଉଣ୍ଡ ଇଭାଲୁଏସନ୍ କିପରି ହେବ ସେ ଉପରେ ଏହା ଧ୍ୟାନ ଦେଇଥାଏ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା କ'ଣ 29 ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ସୁଡ୍ ବି ଡେସ୍କ ଆଜ୍ ପର୍ NCF 2005 NCF 2005 ଅନୁସାରେ ଲର୍ଣ୍ଣିଂଟା କିପରି ଡାଇରେକ୍ଟ ମୁଁ ସଠିକ୍ ଅପସନ୍ କହୁଛି ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ଆମର ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ଦେନ୍ ଦେଖିବା 13th ନମ୍ବର କ'ଣ କହିଛି ଟିଚିଂ ଲର୍ଣ୍ଣିଂ ମେଟେରିଆଲ୍ ସଜେଷ୍ଟେଡ୍ ବାଇ NCF 2005 ଟିଚିଂ ଲର୍ଣ୍ଣିଂ ମେଟେରିଆଲ୍ କ'ଣ ସଜେଷ୍ଟ କରିଥିଲା ମୁଁ ଡାଇରେକ୍ଟ କହୁଛି ଲୋକାଲି ଆଭେଲେବୁଲ୍ ରିସୋର୍ସେସ୍ ଏଗୁଡ଼ା କିଛି ହେବ ନାହିଁ। ତ ଆଜି ଆମେ ଦେଖିଲେ 30ଟା ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିଲେ ଯେଉଁ ଆମର ୟୁନିଟ୍ 3 ଥିଲା ଆଉ ଯେଉଁ କିଛିଟା ପ୍ରଶ୍ନ ରହିଯାଇଛି ସେଟା ଆମେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଦେଖିବା ଯଦି ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଭୁଲ ଥିବ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ ଧନ୍ୟବାଦ।